राम राम जी सबने। बहुत सारे युवा साथियां का आदेश था और बहुत सारे सीनियर कलाकारां का भी, साथियां का भी और सीनियर पुलिस ऑफिसर्स का भी ये आदेश था कि केडी की यूथ है जो हरियाणा का है, वो गानों को सुन के डाइवर्ट होने लग रहा है, क्राइम की तरफ जा रहा है कि बदमाशी के गाने जो आते हैं। तो भाई, उन सब के आदेश से एक गाना तैयार करया है, जिससे हो सकता है कि हरियाणा का यूथ या मेरे देश का यूथ वापिस लौट आवे और अपने काम पे ध्यान देवे, अपने टारगेट पे ध्यान देवे, ना कि क्राइम में जावे। और एक छोटी सी वीडियो इस गाने की मैं शेयर करने लग रहा हूँ रिलीज करने से पहले। मैं भी नू देखना चाहूँ कि भाई सच में सब लोग चाहते हैं इस तरह के गाना सुनना, या फिर ये बात सिर्फ कमेंटां में करण की है। मन्ने बेरा लागना चाहिए वो, और उम्मीद करता हूँ हर युवा साथी तक आप इसको पहुंचाओगे। चलाइयो। बेरा नी मैं कद होया इतना बेखौफ, ना तो बाबू आली आंख्यां का रे खौफ था भतेरा। काले कारनाम्यां में या रोल दी जवानी, ना तो जिंदगी में और भी स्कोप था भतेरा। काले कारनाम्यां में या रोल दी जवानी, ना तो जिंदगी में और भी स्कोप था भतेरा। इब सांसां ते भी ज्यादा मन्ने मौत आच्छी लागै रे, मैं जेल की सलाखां में ते लाश बोलूं सूं। मैं चक्कियां में बैठा बदमाश बोलूं सूं, सारे यूथ ते लगा के एक आस बोलूं सूं। मेरे छोटे बड्डे भाइयो रे, बंदूकड़ी ना ठाइयो, थारे भले की या बात जमा खास बोलूं सूं। रे मैं चक्कियां में बैठा बदमाश बोलूं सूं, सारे यूथ ते लगा के एक आस बोलूं सूं। मेरे छोटे बड्डे भाइयो, हथियारां ने ना ठाइयो, थारे भले की या बात जमा खास बोलूं सूं। रे मैं चक्कियां में बैठा बदमाश बोलूं सूं। उम्मीद करता हूँ ये सारी लाइन इस गाने की हर युवा साथी तक पहुंचेंगी और जितना प्यार इस वीडियो को मिलेगा उतनी जल्दी मैं गाने ने रिलीज करूंगा। और बिल्कुल मैं दावा तो नहीं करता, पर जहां तक मैं सोचता हूं कि जब रैप इस गाने का जो भी युवा साथी सुनेगा, अगर वो क्राइम की तरफ जा रहा है तो जरूर वापस लौट आओगा और जरूर उसको इस रैप को सुन के रोना आएगा। तो सारे भाइयां तै उम्मीद है और अपील भी है कि हर युवा साथी तक इस गाने को पहुंचाओ। राम राम।